संभालदी ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, जिस वेले जीव गी परमात्मा अपनी शरण च लेई लै, ते ओह्दी निशानी केह् होंदी? ओह् पूजा पाठ ओह्दे मनै च लगदा ते भक्ति करना शुरू करदा। मंदर जंदा, सवेरै उठदा, मंदर जंदा, परमात्मा दा सिमरन ध्यान करदा, बुरियें गल्लें कोला दूर होंदा। और धर्म प्रेमी बंधुओ, जे सत्संग सुनने गी मिलदा ऐ, ओह् बी परमात्मा दी किरपा होंदी। जि'यां माता ने तुसेंगी अपने चरणें कन्नै जोड़ेआ, तुस आपे निं आए, तुसेंगी माता ने आंदा। साढ़े गुप्ता होर दूई बारी घर आए ने, कुसै ने भेजेआ ऐ? नेईं, माता ने सद्देआ उ'नेंगी। कोई बी बंदा आपे निं आई सकदा। सारे लोग हवन नहीं करी सकदे, बड़े बड़े जग होंदे, लेकिन हवन करने आह्ले नहीं लभदे। पैसा देई ओड़दे लोग, साढ़े नां दे यज्ञ करी ओड़े, साढ़े नां दी कथा करी ओड़े, और समान नहीं कोल। परमात्मा दी किरपा नहीं है। किरपा तां है जे परमात्मा उ'नेंगी अपनी शरण विच लेई आंदी है। सज्जनो, पैसे दा दान करना अलग चीज है। परमात्मा अपनी शरण विच आइयै सत्संग विच बठाना, हवन विच बठाना अलग है। जिसलै इंसान जन्म लैंदा, एह्दे पर तिन्न चार ऋण होंदे, कर्जदार होंदे। इंसान दे जामे विच इक कर्जा देना होंदा परमात्मा दा, नेईं देऐ ते मान विचोले दा कर्जा। एह्दा पैह्ला ऋण है परमात्मा पर, परमात्मा दी भक्ति। देव ऋण है सारे। एह् जेह्ड़े यज्ञ करै करने आं, हवन करै करने आं, एह् देवतें दे ऋण कोला मुक्त होआ। और जेह्ड़ियां आहुतियां ला करने आं, देवतें गी भोग ला करने आं। इक इक देवते गी इक इक दा नाम लेइयै अस आहुति अर्पण करने आं। और धर्म प्रेमी बंधुओ, एह्दा फल जेह्ड़ा मिलना है, ओह्दा वर्णन नहीं कीता जाई सकदा। और माता दी शक्ति कन्नै अज्ज इस मंदर विच किन्ने लोग हवन करा करदे ने, जि'नें देवतें दी शरण विच चले दे ने। और जिस दिन पूजा करने गी समां नहीं मिले, मंदर जाने गी समां नहीं मिले, ते बंदे ने सोचना चाहिदा, मेरा आखै कोई गलती होई, मेरी पूजा की छुट्टी है, मेरा निजम की टुट्टी आ। अगर कोई मंगलवारे मंगलवारे बाहर जंदा ते नहीं जान होंदा इक बारी, उन्हें उस दिन रुट्टी नहीं खानी चाहिदी। पछताना चाहिदा कि मिगी अज्ज माता ने की नहीं बुलाया। ओह्दा पश्चाताप करना चाहिदा। और अगर पश्चाताप करदा है ते दूई बारी माता ओह्दा दिन मिस नहीं होन दिंदी, ओह्दे मन विच सच्ची प्रेरणा, सच्चा प्रेम पाई ओड़दी है, ओह् बंदा जंदा है। अगर पश्चाताप नहीं करदा ते फिर होर भी बड़े मिस होई जंदे बल्ले बल्ले। परमात्मा हिरदे कन्नै दिखदा है, अगले दे हिरदे विच गल्ल केह् है। जे तुस ओह्दे सच्चे भक्त हो, चांह्दे हो कि साढ़ा प्रेम बनेआ रवै, ते ओह्दी भक्ति है जेह्ड़ी सच्चे मन कन्नै। और धर्म प्रेमी बंधुओ, जेह्ड़ा माता दी शरण च आई जा, शक्ति दी शरण च आई जा, उसी हर जगह सम्मान मिलदा है, लोक विच और परलोक विच। सारे देवते उसी अपनाई लैंदे न, जेह्ड़ा शक्ति दा उपासक है। इक बारी देव सुर संग्राम होया, उस वेले भी देवतें गी शक्ति दी लोड़ पेई ते उस युद्ध विच राक्षसें गी कु'न्नै हराया? शक्ति ने हराया। देवते आखेआ पराजित नहीं होई सके, नहीं हरी सके। फिर देवतें आह्वान कीता शक्ति दा। ऐसे ऐसे राक्षस हे, जि'यां शुंभ निशुंभ, रक्तबीज, महिषासुर रक्तबीज गी वरदान हा कि मेरा इक त्रोपा खूना दा धरती पर डिग्गै ते इक राक्षस पैदा होऐ। उसी जेह्ड़ा मारदा हा, जिसलै ओह्दा लहू डिगदा हा ते इन्ने गै राक्षस पैदा होए। फिर देवतें शक्ति दा आह्वान कीता। शक्ति ने सारियें शक्तियें गी बुलाया, माता कालका दा स्वरूप धारण कीता। उन्नै खंडा मारियै खप्पर बिच लहू सारा खप्पर बिच लेई लेआ ते पी ओड़ेआ। धरती पर इक बूंद नहीं डिग्गन दित्ता ते रक्तबीज दा भी नाश करी दित्ता। और दूआ युद्ध फिर देवियें दा ते देवतें दा होया। देवियें दा ते देवतें दा होया। उस युद्ध विच भी देवियां जित्तियां। भगवान शिव दे गण नंदी, माता दे मना च आया, सारे एह् भगवान शिव दी गल्ल मनदे, ज्यादा मेरी घट्ट मनदे, मैं भी अपनी शक्ति कन्नै कोई पुत्र त्यार करना। उन्नै भी नैन लेई अपनी, ओह्दा आह्वान कीता ते उन्नै गणेश महाराज गी उत्पन्न करी। उस्सै बेल्लै जुआन होई और बड़ा खुश होई। ते माता ने उसी बड़ी शक्ति दित्ती ते दरवाजे ते खलाई ओड़ेआ, "मैं स्नान लगी करन, अंदर कोई आवे नहीं।" दरवाजे च खड़ोते दा ते भगवान शिव आई गे। अंदर जान लगे, उन्नै रोकी। हून नंदी होंदा ते शिवजी गी रोकदा थोड़े। शिवजी दे गण शिवजी थोड़े रोकदे। ओह् माता ने अपनी शक्ति ने त्यार कीते दा, उन्नै शिवजी गी भी नहीं लंघन देआ। शिवजी आखेआ, "मैं अपने घर जाना।" उन्नै आखेआ, "मिगी माता दा आदेश।" उन्नै आखेआ, "जेह्ड़ी तेरी माता, ओह् मेरे घर आई ऐ।" उन्नै आखेआ, "मैं नहीं जानदा, मैं माता दी गल्ल, तू अंदर नहीं जाई सकदा। मिगी माता दा हुक्म है कि अंदर कोई प्रवेश नहीं।" शिव भगवान ने बड़ा जोर लाया, नहीं मन्नेआ। भगवान शिव लीला करै दे, कुछ देवतें गी हंकार होई गेदा और उस बात को उंदा हंकार भी मिटाना, अभिमान भी मिटाना। उन्नै अपने गणें गी आर्डर दित्ता, "इसी जागतै गी लाओ बाहर।" सारे गण शिव जी दे रलियै लड़न लगे, लेकिन सारे गी र्हाई ओड़ेआ गणेश ने, कोई नहीं उसी पराजित करी सकेआ। फिर शिव भगवान ने इंद्र गी, सारे देवते गी, "जाओ, इस जागतै दरवाजे दा परे करो, मिगी अंदर नहीं जान।" इक इक देवते दा अभिमान चूर करी ओड़ेआ गणेश ने। और धर्म प्रेमी बंधुओ, फिर सारे हारी जिसलै, ते फिर भगवान शिव ने अपनी लीला शुरू करी दित्ती, जो किश करना हा। भगवान शिव अग्गें आए और उ'नें त्रिशूल चलाई और शीश कट्टी। और शीश कट्टेआ गणेश, आखेआ, "मां खोया।" माता याद कीती, जोर दी आवाज आई, शीश कटोई दा, मां बाहर आई, जिसलै दिक्खेआ, मां दे ओंठ फड़कने लगे, अक्खां लाल होइयां, क्रोध च आई गेई। उन्नै आखेआ, "तुसें कि'यां बालक लब्भा मारने लेई? मैं इक पैदा कीता, इक अपनी शक्ति कन्नै उत्पन्न कीता, तुसें बालक नहीं मारेआ।" धर्म प्रेमी बंधुओ, माता क्रोध च आइयै ते सारियें देवियें दा आह्वान करदी ऐ कि स्कंद माता आओ, कात्यायनी, कालरात्रि, भद्रकाली, कुष्मांडा देवी। धर्म प्रेमी बंधुओ, जिन्नियां देवियां सारियां क्रोध विच आई गेइयां और जिन्ने देवते ने शिव जी आह्ली बक्खी दा होइयै माता दे क्रोध कोला बची नहीं सके, जेह्ड़े नसदे ने, ओह् माता ने बड़ा अपना मुख फुलाया और जिसलै श्वास अंदरै गी लैंदी ऐ ना, जियां विष्णु भगवान विराट रूप विच सारी दुनिया गी अपने अंदर लेई जंदा ऐ, श्वास कन्नै चली जंदे अंदर, एड्डा बड्डा मुख फुलाया और श्वास लेइयै सारे देवतें गी सिद्धे पेट विच लेई गे। और जेह्ड़े नस्सन लगे, उ'नेंगी बाकी देवियां घेरी घेरी ओह् शक्ति हल करदियां ने जिन्नै मुख फुलाए दा ऐ। और सारे गै हारी गे। और उस बेल्लै शिव भगवान ने जेह्ड़ी ओह् देवी अग्गें जाइयै युद्ध करने लेई नेईं, ओह्दी स्तुति कीती। अपनी होश बिच जा दी कु'न आ? मैं तेरे पुत्तर गी जिंदा करी ओड़ना, मैं हार मन्नी लेई। माता शांत होई। माता दा गै सारियां देवियां, माता दा गै स्वरूप। क्या माता कालका, क्या दुर्गा ऐ, क्या कुष्मांडा ऐ, क्या ओह् कामाख्या देवी ऐ, सारियां देवियां पार्वती दा स्वरूप ऐ। शांत होई, सारे देवते प्रकट होए। और भगवान शिव बोले, जाओ, और जिस मां ने अपना पुत्तर पिट्ठी पिच्छे संभाले दा ऐ, ओह्दा शीश कट्टो। इक हत्थन ही, उन्न बच्चा पिट्ठी पिच्छे संभाले दा, पैह्ला प्राणी उ'ऐ मिलेआ, शिव जी ने कन्नै ओह्दा शीश कट्टेआ। और उ'ऐ शीश शिव भगवान ने गणेश कन्नै जोड़ेआ। माता दा क्रोध ते शांत होई गेआ, पर पूरी तरह कन्नै नहीं होया। माता फिर गुस्से च आई गेई, फिर क्रोध च आई गेई कि इसी तू केह् बनाया, बंदे दा कमंदा, एड्डी बड्डी सुंड लाई ओड़ी, हाथी दा शीश लाई ओड़ेआ, इसी कु'न्नै मन्नना ऐ? मेरा पुत्तर नेहा हा, मेरा पुत्तर दुनिया कोला सोह्ना जेह्ड़ा में बनाए दा हा गणेश, इसी की शीश लाया? क्रोध च औंदे दिक्खियै भगवान शिव बोले, "पार्वती, इ'दे बिच भी कोई राज ऐ।" केह् राज ऐ? उ'नें आखेआ, "सारे देवतें कोला श्रेष्ठ तेरा पुत्तर गणेश होग, सारे देवते इसी मनङन, पैह्लें पूजा गणेश दी होग ते फिर होग बाकी।" सारे देवतें कोला वरदान ले गणेश महाराज दी सारियां शक्तियां नसीब होई और फिर माता शांत होई। जेह्ड़े माता दी शरण बिच आई, उ'नेंगी सारे देवते स्वीकार करदे ने और भगवान विष्णु, भगवान शिव, ब्रह्मा, सारे ओह्दा सम्मान करदे ने, जेह्ड़ा माता दा सेवक ऐ। इस करियै माता दी भक्ति दा तुस शरण बिच आए दे ओ और माता दी प्रार्थना करने कि माता अपने चरणें कन्नै जोड़ी रक्खेआ। हर जगह बड़े मंदर बने, बड़े दिक्खे। मैं नहीं आखदा, मेरी कोई बात नहीं, कोई तुआड़ी भक्ति ही। शास्त्री हुंदा बड़ा सहयोग हा इस मंदर विच। पैह्ले जग कोला लग्गियै जेह्ड़ा लंगर असें बाह्वे कीता, अदूं कोला लग्गियै अज्ज सिद्धा चलै करदे ने। इत्थै कथा भी जेह्ड़ियां होइयां, दो महाराज ने कीतियां ने। और धर्म प्रेमी बंधुओ, एह् कोई अच्छा समां हा जिसलै सारे गै ग्रह अनुकूल हे। जि'यां उस बेल्लै कोई स्थापना होऐ ते माता दी, जिस देवता दी स्थापना करनी होऐ, उस देवता दी भी किरपा होऐ ते फिर ओह् देवता पूरी शक्ति कन्नै विराजमान होंदा। नेईं ते देवतें दियां मूर्तियां लग्गी होंदियां, लेकिन पूजा करने आह्ला कोई नहीं। इन्नी माता दी शक्ति ऐ, माता खिच्ची लेई औंदी, अपना आप लेई आवा करदी और आवे करदे, तुस आपे नहीं आवा करदे। एह् सारी माता दी किरपा ऐ और इ'यै प्रार्थना करने कि माता, एह् किरपा बनाई रक्खेआ। धर्म प्रेमी बंधु, मैं इ'नें लफ्जें कन्नै वाणी विश्राम ते प्रार्थना करना कि बड़ी दूरा मुकेरियें दा सारी संगत आई दी ऐ, मौसम भी खराब ऐ, ते मैं आरती वास्तै प्रार्थना करना कि आरती होने दा बाद सारे लंगर प्रसाद ग्रहण करियै फिर जाना। ओम शांति।